अगर आप चाहते हैं दिल म्यूजिक मोतिहारी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की घाटे पहुँचा दी हुंडा घाटे जाएला बानी तो यहारी जल्दी चली ना सबसे आगाड़ी घाटे जाएला बानी तो यहारी जल्दी चली ना सबसे आगाड़ी हम दौड़ा उठाए बयसो घाटे पहुँचाइब हम दौड़ा उठाए बयसो घाटे पहुँचाए कबो जाए बनाय अकेला डरे बड़े लागे जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो डरे बड़ी लागे जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो हुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो घाटे पयसो बाजावल जाही बम हो केहू से नाही रहल जाही कम हो बाटे पाड़ा काम में बड़ी नुदम हो छठी घाटे जीजा चली ह तू संग हो छठी घाटे जीजा चली ह तू संग हो घाट पयसो बाजावल जाही बम हो केहू से नाही रहल जाही कम हो बाटे पाड़ा काम में बड़ी नुदम हो छठी घाटे जीजा चली ह तू संग हो घाटे भोडे भोडे जाई सब दौड़ा उठाई घाट भोडे भोडे जाई सब दौड़ा उठाई अपना माथावा पथैले बानी डरे लागे बड़ी जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो डरे बड़ी लागे जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो हुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो कमलेश कुंवारा जीजा साथ में तू चल सुनी नील के तू साथ में तू धल हाथ में हाथ धके घाटे घूमई ह संगे तू हमारा तू सेल्फी खींचई ह संगे तू हमारा तू सेल्फी खींचई ह कमल जीजा जी हमारे साथ तू चल सुनी नील के तू साथ में तू धल हाथ में हाथ धके घाटे घूमई ह संगे तू हमारा तू सेल्फी खींचई ह भइल जाता बड़ी देरी सुनय ढगर के बेरी भइल जाता बड़ी देरी सुनय ढगर के बेरी खाई डाबा के घाटा चहला हो डरे बड़ी लागे जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो डरे बड़ी लागे जीजा गुंडा से हो घाटे पहुँचा दी हुंडा से हो। रिकॉर्डिंग स्टूडियो मोटर चौक।